स्वनिगलय् अप्वयाच्वंगु शहरीकरण व प्रदूषणया कारण थनया हरियाली म्हो जुया वने धुंकूगु दु। थुकियात वाःचाय्काः हरियाली अभिवृद्धि यायेगु तातुनाः वंगु सोमबाः यल महानगरपालिका वडा ल्याः 8य् च्वंगु कुइत दोबारय् वृक्षारोपण ज्याझ्वः जूगु दु। दक्षिण मोहराय् तसकं सिमा बांलाइ का। एकदमै बांलाइ का। यल महानगरपालिकाया मेयर चिरिबाबु महर्जनया मू पाँसुइ वृक्षारोपण ज्याझ्वः जूगु खः। यल महानगरपालिका वडा नम्बर 8या पाखें थ्व गर्भ दोमालय् हरियाली अभिवृद्धि यायेगु सन्दर्भय् चाहिँ गु सिमा पियु ज्याझ्वः न्ह्याःगु खः। थ्व ज्याझ्वलय् ब्वति कायेत धयाः तसकं लय्ताः। जिं नं सिमा पिना, व सिमा चाहिँ ह्वाँय् ह्वाँय् थाहां वये धकाः चाहिँ जिं चाहिँ प्रोत्साहन याना वना। थन वःगु बरु थःम्हं पिनागु सिमा नं बांलाक स्वये माल। थन पिनातःगु थौं वृक्षारोपण जूगु नं फुक्कं बांलाये माल। फुक्कं, थ्व चाहिँ सिमात चाहिँ फुक्कं हलक्क बढे जुइगु लागि चाहिँ वडा नम्बर 8ं चाहिँ तसकं बिचाः यानाः चाहिँ ज्याझ्वः न्ह्याकेमाः धकाः नं जिं सुझाव बिया। यल महानगरपालिका वडा ल्याः 8या सक्रियताय् जूगु वृक्षारोपण ज्याझ्वलय् थीथी वडाया वडा अध्यक्ष, स्थानीय नगरपालिकाया कर्मचारी, स्वास्थ्य स्वयंसेवी, पूर्व सभासद चन्द्र महर्जन, ज्यापु समाज यलया नायः तीर्थलाल महर्जन लिसे थीथी व्यक्तित्वतय्गु ब्वति दुगु खः। झीसं जुन हरियाली पार्क दय्कूगु झीगु अछिन दु जुयाः थौं वृक्षारोपण दु जुयाः सकसितं झीसं जानकारी बिया नं यानागु खत। थ्व टोल सकसितं झीसं 8 वडाय् सकसितं बियागु खत। झीसं हरियाली पार्क बनायेगु खँय् कयाः जिं थुइत सिमायात बांलाक जिं संरक्षण नं याना एकदम झीसं न्ह्याःसां हरियाली दय् जुइमा धयाः सकसिनं मनसाय् वये जुयाः जिमिसं थ्व वृक्षारोपण यानागु जुल। 7 वडा चाहिँ थ्व चाहिँ हरियाली चाहिँ गनं नं मरु। तसकं खुसी खँ जुल। थौं चाहिँ मतलब वृक्षारोपण सरिक जुइत व जुइवःपिं, थ्व वृक्षारोपण सरिक जुइपिं सकसित यक्व यक्व 7 वडापाखें व जिगु व्यक्तिगतपाखें नं यक्व यक्व धन्यवाद। थथे यस्तो चाहिँ मेमेगु थासय् नं झीसं चाहिँ प्रत्येक समयलय् यानाः तसकं बांलाः। थौं चाहिँ झी थ्व वडा नम्बर 8 पाखें थ्व गुइता दुमारय् झी सिमा पिउ ज्या जुयाच्वंगु दु। झीगु थ्व एकदम वातावरण मैत्री यायेगु लागि झीसं चाहिँ थन हराभरा, गुइता दुमारत हराभरा, वडा नम्बर 8 हे हराभरा यायेगु लागि थौं न्हापां हे ज्याझ्वः चाहिँ जुजुल। झी मेयर साहेबया प्रमुख अतिथि, झीसं थ्व पिना थन आगामी वर्ष नं झीसं थ्व गुइता दुमारय् चाःहिकं एकदम विभिन्न किसिमया सिमात पिना वातावरण स्वच्छ यायेगु चाहिँ ज्या न्ह्याकागु दु। संरक्षण जोड बिया वडाया चाहिँ मतलब आह्वानय् समाजया चाहिँ दक्व चाहिँ झी प्रकाश परिवार, विभिन्न समिति परिवार लगायत सम्पूर्ण चाहिँ समुदायपिं मिले जुया थौं चाहिँ मतलब वृक्षारोपण तक जुल हो। उकिया लागि संरक्षण सम्पूर्ण चाहिँ मतलब या लागि झी वडा नम्बर 8 पाखें नं बांलाक चाहिँ ज्या जुइ। ज्याझ्वलय् ब्वति काः वःपिं व्यक्तित्वतय्सं वृक्षारोपण ज्याझ्वलं वातावरण मैत्री कायम यानाः यल देय् न्यंक न्ह्याये माःगु व वृक्षारोपण नापनापं थुकिया संरक्षणय् नं ध्यान बी माःगुलिं बः बियादीगु खः। रुख बांलाः वयेमा, सल्ल फुल्ल दे बांलायेमा का।